दुनिया जमाने में भइली सखी मोनालिसा के चर्चा है। माला बेच बेच वायरल भइल बा लागल कोनो खर्चा रे। माला बेच बेच वायरल भइल बा लागल कोनो खर्चा रे। माला बेच बेच वायरल भइल बा। अखिया में का भरल बाटे हो जादू जिगरा के देखिला कदमी बिकाबू। अखिया में का भरल बाटे हो जादू जिगरा के देखिला कदिला बेच वायरल भइल बा लागल कोनो खर्चा रे। माला बेच बेच वायरल भइल बा लागल कोनो खर्चा रे। माला बेच बेच वायरल भइल बा। बेच वायरल भइल लागल कोनो खर्चा रे। माला बेच बेच वायरल भइल